अम्मा, पाँव परत हँव। खुश रह बेटी। तोर छोटे बहिनी ह बस म अकेल्ला गिस हे रे तुँहर घर, देखबे तो, मोला डर लागत हे। ले ना डरा मत अम्मा, बस तहन के मुहटाच म आथे। बस आगे का अम्मा, ले मैं देखत हँव। हाँ, जा, जा, देखबे जा। हाँ। दीदी मोला आज देख के खुश हो जाही। पाँव परत हँव दीदी। खुश रह। हर कइसे अकेल्ला आगे, तोला कछु चीज के डर वा नइ हे रे? मोला का चीज के डर हे ओ? ए ले धर, तोर बर केला लाए हँव। दे, चल आ घर अंगत। चल। चल आ। ए दे, ई हरे हमन के रूम। बने दिखत हे ओ, मस्त पुट्टी उट्टी कराए हवा। हाँ, अभी करवाइस तोर जीजा हा। हाँ। हाँ। बने दिखत हे त। बैग ला मढ़ा दे। चल आ, मोर साड़ी वाला बताहाँ तोला। चल, देखा। ए दे, अतका मोर साड़ी हे। हाँ। ए झोला म धराए हे, उहू साड़ी हे। हाँ। एला डेली यूज करथँव। डेली यूज करथस? हाँ, एमन सब चूड़ी ए दे। हाँ। ए दे क्रीम, अभी कतका महंगा क्रीम ला लेवाए हवँ, मोला जंगात रहिस अतके अतके महंगा के, ते चुपरबे कहत ही। हाँ। देखा, लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ दीदी, तोरे साड़ी मन तो दिखत हे ओ, जीजा के पैंट कुर्ता मन कहाँ हे? ओकर पैंट कुर्ता मन तो छज्जा म टंगाए हे वो। जीजा मोर जीजा।